कुळदेव मारे समाजेरो भाया ओ सेवो। हव हव देव समाजेरो। कुळदेव मारे समाजेरो। हव हव देव समाजेरो। बाटारो नगारा घोरायो। कुणमातीरो शिरा करायो। ओन सात दिनी आदि मायो। हव हव देव समाजेरो। जुनी राजारी नाव लंगायो। बारू छोरीरो वेतडू बचायो। ओरी अमर करगो काया। कुळदेव मारे समाजेरो। जुनी राजारी नाव लंगायो। बारू छोरीरो वेतडू बचायो। ओरी अमर करगो काया। कुळदेव मारे समाजेरो। नारेरी भाया नारी बनायो। छोरा सिंगरियारी छोरी बनायो। मरे तणु कीदो कोनी वायो। कुळदेव मारे समाजेरो। रातभरेती सेवा भायारो इतिहास गारेचा। काय वेगो नरेंद्र? ओके। आज हाव। ये घरे माईती लिंबन सुरुवात। हाव। हा, जरूर। ए मेरे भाइयो। वाह। बाप बाप कतो बाप कत मळच, जेन बाप छेनी वोन कळच। आज आताच केला की आपण। हाव। जरूर। आवडा भलो मंडपचा समदी सगासेण आवगे। हावडी। समदी सगासेण आवगे। आवगे सार। तांडेवाळ आवगे। वाह। पण ये मंडपेर माई बापू दकारो कोनी। हावडी। बापेर गरज सर्व भकम छ। हाव। पण खांदे बटावाळो कोई छेनी। ई मंडप ठालो तर बापे बिना, बापे बिना मारे नायके बिना। ई मंडप ठालो तर मारे बापे बिना। कोडी कोडी करताणी जोडो सारी धन। कोडी कोडी करताणी जोडो सारी धन। सुखी रखाडो ते भाईपणासेन। अब मूर्ती दिसेनी रे आपण पुन्हा। ई मंडप ठालो मारे बापू बिना। हो, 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 हो। ई मंडप ठालो रे लिंबा बापू बिना। बिना रे ओ नायके बिना, ओ दादा बिना। लिंबा बापून वो पाच भाई। हा। लिंबा बापून वो पाच भाई। पाच भाई। वाह। पाच भाईरो, हा, एक प्रकारेरो सुखीरो संसार। वाह, वाह। पाच भाईरो सुखी संसार। ई मंडप ठालो मारे बापे बिना। ए भारी याद वेते, वेते पाच भाई। भारी याद। भेटी छ। हा। हमारे लिंबा बापूना। बेन बांधा ई मंडप ठालो छ रे भाई बिना। मंडप ठालो छ रे बापे बिना। आंग चालो आरो वीरा रक्षा बंधन। आंग चालो आरो वीरा रक्षा बंधन। लाई मा राखी अब बांधू रे केन। सारी जीवा भमा जमारो आकाश बिना। मंडप ठालो छ रे। हो, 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 हो। ए पाच भाई आणि 10 भेनेरो इतिहास आबे ताणी आयो। हा। पण लिंबा बापूरो इतिहास जर काई देखे तो, वा, वा। लिंबा बापूरो इतिहास जर काई देखे तो, वा, वा। लिंबा बापूना, वा। चार बेटा। चार बेटा छ। लिंबा बापू आशीर्वाद। ई मंडप ठालो छ रे बापे बिना। भारी आते वे, आते वे ते भाई, भाई। भारी आते वे, आते वे ते भाई, भाई। लिंगापुरेरे माई करगे कमाई। तसी भेना रो वो कर जाए ना। ए, ई मंडप ठालो छ रे बापे बिना। ओ हो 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 हो। असो सुखी परिवार, वा, वा। सेवा भाया, हा। येंदन हनो हरो भरो रकाड। वा, वा। याडी सती सामकी माता, हा। ए मारी माता भेनेन हरो भरो रकाड। रकाड या। आणि ये 10 भेने सारू, हा। भाईना, वा, वा। राखी बांधेन मेल द। मेल या मेल। भेना, हा, भाई। आखिर माई पाणी भर मेली छ। हा, केरी छ रे। काई केरी छ? आज दिसाडे कोनी मारो भाई 13 दन वेगे। एक पिक्चर देखो भिया मा। हा। ओ पिक्चरेर नाम काई आठवण आरो कोनी। हा। पण पिक्चरेर माई मग गाना सांभळो, इसे समझो ना रेशम की तार भैया। वा, वा। इसे समझो ना। समझो ना रेशम की तार भैया। वा, वा। राखी का मतलब है प्यार भैया। प्यार भैया। जरूर। ई प्रेम छ। हा, ई प्रेम खेचन लाये छ। हाव। जरूर। जन महाराज विषय मांडो। हा। टिपणा टिपणी करेवाळा छेनी। वा, वा। विरोध करेवाळो छेनी। छेनी, छेनी। जन महाराज विषय मांडो, सुंदर असो विषय मांडो। हा। संपत्ती चावछ क संतती चावछ? वा, वा। काई चावछ? संपत्ती चावछ क संतती? संपत्ती चावछ, संतती क संतती चावछ? हिसो वटाव तम। वा। हिसो वटाव। वा रे वा। तम। हावनी। संपत्ती भी चावछ। हावनी। वरलार संतती चावछ। आवडा। पण मारो एक असो उद्देश छ। वा। संतती म्हणजे, हा, बेटा। बेटा। संतती म्हणजे बेटा। बेटा। वा। पण बेटा लार बेटी चावछ। जरूर। बेटी काई गुनो कीदी? मोदी पण केरो छ। हा। मेरे भाई बहनों, बेटी बचाओ, हाँ, और बेटी पढ़ाओ। पढ़ाओ। मोदी रा सामने तो फटका नाके छे। पढ़ाओ। बेटी चावछ। कई कोनी बात, आपणे शाळा शिकाव। आज हमारी छोरी, वा, वा। शिकाव तम। हावडी। हमार छोरीना। वा, शिकाव। हमार सरेर छोरी एक प्रकारेर। वा, एमबीबीएस। एमबीबीएस। वा, डॉक्टर। डॉक्टर। हावडी। छोरी पंतप्रधान वछ। हावा। छोरी कलेक्टर वछ। हावा। आणि छोरी डॉक्टर बनछ। पण हमारो वलटो घराणो वेगो। वेगो, वेगो। हम दवाखानेम जावछा। जावछा। अन डॉक्टरेन केरेछा। हा बे। मुलगा असल तर राहू दे। हा। मुलगा असल तर राहू दे। राहू दे। आणि मुलगी असल तर जाऊ दे। जरूर। हम बेटीन का माररे छो? हा बे। बेटीन का माररे छो? आणि बेटी काई गुनो कीदी? आणि बेटी काई गुनो कीदी? हा भैया। सारी जीवडा तुटच रे। कारण आयवे पामणेन, आयवे सोळे भाई सगासेळेन, आयवे लिंगापूर तांडेर संपूर्ण नायक कारभारीन विनंती करन जायवाळो छू। छोरीदार काई गुनो किदी रे नायकरा। बेटीदार काई गुनो। हा, हा। राठोड पवार, पवार बाबूलाल, बेटी बचाव करतानी हमारे भिया सामुती 21 रुपया पारितोषिक। मुलगा पेक्षा मुलगी बरी। मुलगा पेक्षा मुलगी बरी। ई छोरीदारो काई गुनो किदी रे नायकरा। हे, हे। हा, हा। बाप गरीब वरली पुकारत होता। काढ रांगोळी या तोर काढ ओटा। ए, बाप गरीब वरली पुकारत होता। काढ रांगोळी या तोर काढ ओटा। तम भविष्यरो विचार करो रे नायक। ए, हे। याडी तारो काई गुनो किदी रे नायक। हा, हा। आओ, छोरीरो कार्य देखो, बेटीरो कार्य देखो। आज भी वंदुर भाई सारू बळबळ, बळबळ, बळबळ रोरी छो। रोरी छो रे, भेनेर कमाईया वेगळी छे। पाच भाई माईती हमारो एक भाई चलो गो। चले गो आज। आकीन खंडण छेनी। हा। आकीन खंडण छेनी। छेनी। वाह। दळहाळ रोरी छ, ई बेटी तारो काई गुनो किदी रे नायका। हा, हा, हा। काई गुनो किदी रे नायका। हा, हा। बाप गरीब वरली पुकारत होता। हा, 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 हा। काढ रांगोळी या तोर काढ ओटा। ए मामा, ए मामा, तम गलत विचार करो रे। हा, हा। ए, हे, करबे मामा रो। आओ, करण मेरे भाइयों, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। बेटी बचाओ और बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। हाँ। करण आड़े हासीराम नायक मारो मोटो भाई, लिंगापूर मन कनेती प्रेम द्याळो, हमारे हासीनाथ नायके सामुती बेटी बचाए पर 51 रुपया पारितोषिक। अरे बापू मारो जिलकरी, हाँ। जाधव विलास भाऊ। हाँ। कसेन दिनो? ताडी हातनूर। कसे सारू दिनो? कसे सारू दिनो विलास भ्या? बेटी चावछ। कोण छेनी कन दिनो? हाँ। बेटी मन छ। वाह। बेटी मन छ। 3 वर्ष वेगे, वाया वेगो, जते ताणी मार बेटी र। हाँ। वते ताणी मना। वाह। एक कपडा पर प्रेस कोनी मारे दिनी। हाँ, यार, इस्त्री हातात जाऊ लागस। बेटा मार कपडा धोद करतानी कोनी केर काम पडे दिनी। हाँ। मार छोरीन म काई केदनो बेटा, वाह। मार छोरी नाम अश्विनी छ। हाँ। बेटा अश्विनी, म सवार लिंगापुरेन भजनेन जारो छु। हाँ, बेटा। तो मार छोरी तीन तयारी कर। वाह। कपडा धो नाक, हाँ। प्रेस कर नाक, वाह। आणि मार बाप 300 किलोमीटर जारो छ, वाटे भूक लाग जाय, मार सारू दी पोळी बणान मेल द। वाह। मन भूको वाट लगाई कोनी। कोनी, कोनी। अन कालेन भूको आय छु रे, भूको आय छु कालेन। एकच छोरा छो ना। कारण, हाँ। बेटी चावछ, हाँ। बेटा भी चावछ, हाँ। पण बेटा लार बेटी चावछ। छोरीदार काई गुनो किदी रे। ए। छोरीदार काई गुनो। हाँ, हाँ। रवींद्र माधव। मास्तर। हा। राठोड रवींद्र। राठोड रवींद्र। मास्तर। मास्तर येंदूर सामुती। 101। बेटी बचाई चालू करतानी 101 रुपया पारितोषिक। राठोड बळीराम एमपीटीसी। राठोड बळीराम एमपीटीसी। एर सामुती 50। येंदूर सामुती बेटी बचाई चालू करन 50 रुपया पारितोषिक। राठोड रामचंद्र नाईक। राठोड रामचंद्र नाईक। येंदूर सामुती 50। येंदूर सामुती सुद्धा बेटी बचाई चालू 50 रुपया पारितोषिक। जाटोत संतोष मास्तर। जाटोत संतोष मास्तर। 50 रुपये। हमारे गुरुजी सामुती सुद्धा बेटी बचाई चालू, बेटी बचाई चालू, छोरी तारो काई गुनो किदी रे नायकरा। ए मारी याडी तारी खेतेमा पाणी लावा लोटा लोटा। याडी रे आंग बाटी नाक थोडा थोडा। मार मामी तारी खेतेमा ए पाणी लावा लोटा लोटा। याडी रे आंग बाटी नाक थोडा थोडा। तम कन तो विचार करो तो रे। ए, करा दे। ई छोरी तारो। हा, हा। याडी तारी खेतेमा। मारी याडी खेतेम गीच। गीच। मारी याडी खेतेम गीच। हा। छोरी गचप बेस काई। हा। नानकी छोरी। हा। 7-8 वर्षेर छोरी। हा। याडी जारी खेतेम। खेतेम। छोरी काई कर, पाणी लावा लोटा लोटा। हा। मारी याडी आन कना स्वयंपाक करिय। हा रे। मारी याडी कना धान रांधिय। हा। मारी याडी कना खोडी करिय। हा। याडी र आंग बाटी नाक थोटा थोटा। वा। गंदळे से, गंदळे से थोटा नाकन मेल the. Mail. याडी बापे सारू। हा, वा। हा नी। धान रांधन मेल the. Mail the. कळशीती पाणी भरन मेल the. हा, वा। अन छोरा। छोरा छ नी। बेटा। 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 बेटा खाओ। बेटा खाडरोच सोटा। हा, वा। तरी कररेचा बेटा। हा, वा। अन बेटा। वा। बेटा ही चावच। हा, वा। बेटा भी चावच। चावच, पण बेटा लार बेटी चावच। जरूर। आंगणेर शोभा आयनी भिया। आयनी, आयनी। जेर घरेर माई बेटी छेनी। हा। जेर घरेम छोरी छेनी। छेनी। ओर आंगणोच केदच। हाव नी। ओर आंगणो फुटो फाटो रिय। रिय, रिय। हाव नी। बापेर जुकुण किचन रूमेर माई धोती नुच पडू रिय। धोती सलाम राम राम ही करिय। एवढी किचन रूमेर माई चल के। ओडी किचन रूमेम घरेम जान देखो तम। तवा भगवती लड़ी परिय। किचन रूमेर माई। हाव। साक्षी खलप्यान डाऊ करिय। हाव। असो वेलार काळ छ किचन रूमेर माई। कोनी काई? जेर घरेम छोरी छ। अरे जेर घरेर माई छोरी छ ओर सदा सारवण रिय। ओर घरे माई तुळशीरो झाड रिय। वा। आंगणे हुना रांगोळी काढन रिय। घरेर माई से डब्बा डब्बी व्यवस्थित रिय। हा। सारी घर पुस पासन लुस लासन। सारी घर छकाछक रिय। वा। जे बाप आत धोळो सप बेटो छ। हा रे। जे बाप आत धोळो सप बेटो। धोळो सप बेटो छ। वा। समझ लेणो की ये बापेन बेटी छ। जरूर। अन जेर बापेर कपडा मैले वेरे छ। आपण केळू यानी बेटी छे। याना बेटी छेनी, आतच ओळखू आवचो। हा रे। कारण, वा, बेटी बचाओ बेटी। हा। छोरी तार काई गुनो किदी रे नायकरा। ए, हे, हे। छोरा, छोरा के यदि हनकुवी है, हनकुवी है। ए, तारे छोरान छोरी कुण दिए, छोरी कुण दिए। अंग भविष्य रो विचार करो रे भाई। आहा। ई छोरी तारो काई गुनो किदी रे ना। आहा। करा दे बाबा। अरे छोरा छोरा केती हनुकू विया। वाह। ए मामा। ए भिया। छोरा छोरा केती हनुकू विया। हाँ। पछ तारे छोरान छोरी कुण दिया? कुण दिया? ये रोक। तो छोरीन मारू करीस, हाँ। अन छोरान बचाऊ करीस, अरे वाह। तो छोरार संख्या जास्त वाढ जाय, हाँ। छोरी कमी पड जाय। हाँ, नी 700 छोरी, 1000 छोरा वेगेस। जना भिया करके हम। वाह। हो। बेटी जर पाणी देन आई तो कळजो फूक जावच। हा रे। हा। वा, वा। अब आतेती आंग हानू वेवाळो छ। कसो? छोरीर संख्या कमी पडगी। कमी। अब हानू वेवाळो भिया, हा। मार छोरी तू लन, तार छोरी मन द। हा। न तर तमार जबर कुंवारे रेवाळ कुंवारे। कुंवारे कसे रे? हा। बांडरे बांड लगा था ताड़े राम तो। बंदूक ले। जमेवाळो छेनी राजू। छेनी, छेनी। करण, वा, वा। मेरे भाई बहनों, हा। बेटी बचाओ बेटी। वा, वा। छोरी दारो गाई गुनो कीधी। हा, हा। छोरी दारो गाई गुनो। हा, हा। छोरा, छोरा के अभी हनुकुमी है, हनुकुमी है। तारे छोरान छोरी कुणा दिए, छोरी कुणा दिए। ए मामा, ए मामा, अंग भविष्यरो विचार करो रे। हा, हा, करा रे मामा। ई छोरी तारो काई गुनो। हा, हा। पण हम बेटीन माररे छा का? वा। सरपंच साहेब, हा। हम बेटीन माररे छा का? कारण काई? डॉक्टर साहेब, हा। हमारो पुलिस साहेब, हा। रमेश भिया, हा। हमारो गणेश भिया, हा। आता से कर्मचारीन म विनंती करेवाळो छू को हम बेटीन माररे छा का? एकच वात आहे ती। वो आखरीरो कडवो छ। हा। हम बेटीन मारे केर सारू? केरे सारू? छोरीन मारो तो तम हुंडारे धाकेती। छोरी कमाई करत घर करत लाखेती। वर भविष्यरो विचार करो रे। हा, हा। करा बे। ई छोरी तारो काई गुनो। हा, हा। करा बे। हा। बेटीन मारो तो तम हुंडारे धाकेती। अरे ओरो हुंडो, अरे ओरो हुंडा तो बंद वेनच चाय। पण तो भी बेटी घरेन भारी छेनी। छेनी। आज हमार सामुरी छोरी। वाह। लाखेती कमाई कर आज बचपनेती काम कर छेनी बापे घर। अब वो छोरी दादरा लेताणी वावरेम निंदाण कररी छ, याडी सोबत 150 रुपया, 200 रुपया रोज पाडरी छ। हा। अबेती वो छोरी पिसार तयारी करो। वाह। और वळाय ताणी वन 18-20 वर्षे ताणी रुपया कतरा जमा कररी छू। और पिसा वो चली जाव छे। दवाळी आवगी। वाह। दवाळी आवगी। आवगी। बापे कंती पिसा मांगेनी। मांगेनी। हमार मलकेरी छोरी। हाव नी। बापे कंती पिसा मांगेनी। मांगेनी। केरी रू विणन लाय। लाय। केरी रू विणन लाय। लाय। परबातीच खेतेम चली जाय। हा। रू विणन लाय। वाह। वो रुयेर मजुरीर जगो वर मेकअपेरो सामाईन लाय, पण बापेन केनी बा। मन पिसा द। मन पिसा द। आणि एकच गोल्या डाटो डाटो हिंडच। काम करेनी, धंदो करेनी। हाव। वो गोल्यान दवाळी जीन्स। उदे। टी-शर्ट। उदे। वो गोल्यान फटकडा। वाह। सुरसुरी। अरे, आपण बाजारे माईती भातका जर खायेन लाय तो। वाह, वाह। आपण अतरा दुजो भाव कररे छा। अतरा बोलो। छोरी चिचारून खायेन जर काई लाय तो छोरानो। अतरा। अतरा बोलो। अतरा बोलो। अन छोरीन। अतरा को। जन छोरी के, म काई, हा, हा, म काई, हे, बर निकाल तू। हा। काई किदी रे वो? हा रे। वो छोरीन अतरा को। अतरा को। अन तारे गोल्यान। म्हणजे कशाला अतरा बोलो? तू खाले खाले ताजा पण बुढापण म्हणतेच। करण दे रे अतरा बोलो। आज ऊ धाटी आवछ। वा, वा। बापेर दुको तरी धाटी आवछ। हा रे। बाप बीमार पडो तरी धाटी आवछ। आवछ। हा। जगेर माई जर गोळ पकडन रोयेवाळो तो एकच बेटी छ। हा वा। कसोई बेटा रेद। हा। नोकरी वाळो रेद। हा वा। कलेक्टर रेद। हा वा। इंजिनियर रेद। हा वा। पण बापेर गोळ पकडेनी। बेटी आई तो आई, ठाल कोनी आव। हा। बापू रे। हा। तारे सारू पेढा लाई रे बापू। हा बेटी। बाप पेट भरा जावछ। भरा जाव नाही खादो। छोरी ठाल आई नी। आई नी बापू। बापेर खबरेन आय द। हा। भाईर खबरेन आय द। आय द। भेन ठाल आई नी रे। आई नी, आई नी। हावा। जरूर। बोडी सेवा करच रे, बोडी थोडी करे। बोडी आची छ, ये गामेर वात के कोनी को राजू। हा रे बापू, ये गामेर बोडी बोडी आची। म ये गामेर माई, हाव, बरेच दनेती आरो छु। मन भी सामने माई से गामेर वात। हाव। आगे तांडेर लोक केरे ते। काई? लिंगापुरे बोडी कला। लिंगापुरेरी बोडी। सासू ससरे रोज हांगोळी करावच कला। रो रोन। हा बे। सासू ससरेना। ई वात मालम कोनी पडी बाबा। रो रोन हांगोळी करावच। रो रोन हांगोळी करावच। पण कन्ना। कन्ना। सासू ससर छेदे वे जावच ना। हा बे। गुळा बार पडच नी। हा बा। ए, आणि ए, हा। कारण, वा, आजेर बेटाना, आजेर बोडीना, हा रे। आजेर, वा, से नव तरुणेन केर छ। जरूर। बापे पर दो ध्यान रे, याडी पर दो ध्यान, भाई पर दो, मत भूल तारे बापेरो ईमान। ए, मत भूल तारे बापेरो ईमान। नानेकी मोठेकी। आओ। पवार नरेंद्र। हा, आप पूजावाला आपण घरेवाळो पडदार पर्यंत गजब गजब चले जाओ। ई काई? पवार नरेंद्र। पवार नरेंद्र रूपसिंग। हा, पवार नरेंद्र रूपसिंग लिंगापूर। हमारे भिया समुती ए भजने पर, ए विषय पर 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। ओतरा के दीची काई ऍडव्हर्टाइज? ओ पिसा के दीची काई? बापे पर दो ध्यान रे, याडी पर दो।